संगवारी हो, अब की बार छालीवुड म आवत हे एक अलग किस्म के फिल्म दंतेला। सिनेमाघर म रिलीज होने वाला हे 29 अगस्त के। ये फिल्म पौराणिक लोक कथा अउ आज के समस्या, जल संरक्षण ऊपर आधारित हे। कहानी बलरामपुर जिला के चरचरी गांव के हे, जिहां लाल रंग के पानी निकलथे अउ गांव के मन म दंतेला नाम के चुड़ैल के लोक कथा जिंदा हे। फिल्म के सबसे बड़ा खासियत, छत्तीसगढ़ी सिनेमा म पहली बार होवत हे, जिहां डॉक्टर लोगन ह क्राउडफंड करके फिल्म बनाए हें। डॉक्टर मन अपन अपन काम छोड़ के एक्टिंग, प्रोडक्शन अउ संगीत म अपन योगदान दे हें। टीम म शामिल हें डॉक्टर शांतनु पाटनवार निर्देशक, डॉक्टर राज दीवान खलनायक, डॉक्टर रवि पटेल संगीतकार अउ कई अउ डॉक्टर मन भी क्रू म काम करत हें। मुख्य कलाकार हें एवरग्रीन विशाल, राय डिंगोरिया, ज्योत्सना ताम्रकार, राज दीवान अउ पूरन गिरी। डायरेक्शन अउ स्क्रिप्ट डॉक्टर शांतनु पाटनवार। संगीत अंकित कथाले, रवि पटेल, ऋषभ सिंह ठाकुर आदि। ये फिल्म छत्तीसगढ़ी सिनेमा बर एक नया प्रयोग हे, अउ दर्शक मन बर कुछ अलग देखे के मौका होही। फिल्म के कमजोर पॉइंट, फिल्म के लंबाई लगभग 3 घंटा 23 मिनट होना अउ बार बार रिलीज डेट खिसकना। अगर वीडियो पसंद आइस होही त मोर चैनल ल सब्सक्राइब करा।